ਅਸੀਂ ਇਹ ਘਰ ਵਾਲੀ ਗਲੀ ਤੋਂ ਗੁਜ਼ਰ ਰਹੇ ਹਾਂ ਜੀ ਇਸ ਟਾਈਮ। ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਜੀ। ਅੱਜ ਸਿਰਫ ਖਾਮੋਸ਼ੀ ਵਾਲੀ ਵੀਡੀਓ ਬਣੇਗੀ, ਸਿਰਫ ਖਾਮੋਸ਼ੀ ਵਾਲੀ। ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਅੱਜ ਸਾਰੇ ਮੁਲਤਾਨ ਦੇ ਗੇਟਸ ਦਿਖਾਵਾਂਗਾ ਜੀ, ਬਾਹਰੋਂ ਉਹਨਾਂ ਦੇ। ਤੇ ਅੱਧਾ ਮੁਲਤਾਨ ਤੇ ਦਿਖਾ ਦਾਂਗਾ ਅੱਜ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ। ਇਹ TB ਹਸਪੀਟਲ ਰੋਡ ਹੈ ਜੀ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਜਾ ਰਹੇ ਆ ਇਹ TB ਹਸਪੀਟਲ ਰੋਡ ਹੈ। ਜਿਹੜਾ TB ਹਸਪੀਟਲ ਸੀ ਹੁਣ ਉੱਥੇ ਡਿਗਰੀ ਕਾਲਜ ਬਣ ਗਿਆ ਲੜਕੀਆਂ ਦਾ 14 ਨੰਬਰ ਚੁੰਗੀ ਦੇ। ਔਰ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਹੋਣਾ ਵਾ ਪਿੱਛੇ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ ਰੈੱਡ ਕਲਰ ਦੀ ਦੀਵਾਰ ਆਈ ਸੀ। ਇੱਥੇ ਜ਼ਿਆਦਾਤਰ 4-5 ਮਿੱਲਾਂ ਨੇ ਉਹਦੀਆਂ ਆਟੇ ਦੀਆਂ, ਫਲੋਰ ਦੀਆਂ। तेल वाला कोलू आ गया जी। आज शेख रफीक एंड ऑयल्स रक्षा आ गया आगे। जी खूनी बुर्ज आने वाला है तो मछली का काम इत्थे कारोबार अरूज से यानी कि तली हुई मछली का बड़ा काम है इत्थे खूनी बुर्ज से। शाम को दुकाना खुलियां होंदियां इत्थे, शाम को सुबह बंद ने।
ਤੇ ਅੱਲਾ ਵਸਾਇਆ ਦਾ ਮਸ਼ਹੂਰ ਹੈ ਜੀ, ਬਹੁਤ ਪੁਰਾਣੀ ਦੁਕਾਨ ਹੈ ਅੱਲਾ ਵਸਾਇਆ ਦੀ ਮੱਛਲੀ ਵਾਲੀ ਜੀ। ਉਹ ਵੀ ਇੱਥੇ ਖੂਨੀ ਬੁਰਜੀ ਹੈ, ਉਹ ਅੱਗੇ ਆ ਰਹੀ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ। ਇਹ ਖੂਨੀ ਬੁਰਜ ਚੌਕ ਆ ਗਿਆ ਜੀ। ਇਹ ਉੱਤੇ ਸ਼ਗਿਰਦ ਦਾ ਤਾਜ਼ੀਆ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉੱਥੇ, ਇਹ ਦੇਖੋ ਜੀ ਉੱਤੇ ਬੰਦ ਹੈ ਸ਼ਗਿਰਦ ਦਾ ਤਾਜ਼ੀਆ। ਮੁਹਰਮ ਦੀ 1 ਤਰੀਕ ਨੂੰ ਖੁੱਲ੍ਹਦਾ ਹੈ ਜੀ। ਇਹ ਜੀ ਦਿੱਲੀ ਗੇਟ ਨੂੰ ਜਾ ਰਿਹਾ ਰੋਡ, ਇਹ ਜਾ ਰਿਹਾ ਜੀ ਪਾ ਗੇਟ ਨੂੰ। ਤੇ ਇਹ ਫਸੀਲ ਹੈ, ਇਹ ਪਹਿਲੇ ਵੀ ਮੈਂ ਕਾफ़ੀ ਵੀਡੀਓ 'ਚ ਦਿਖਾ ਚੁੱਕਿਆ ਹਾਂ ਆਪਣੀ। ਇਹ ਫਸੀਲ ਹੈ ਸ਼ਹਿਰ ਦੀ, ਯਾਨੀ ਕਿ ਅਸੀਂ ਬੈਰੂਨ ਸ਼ਹਿਰ ਤੋਂ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ, ਤੇ ਉਹ ਅੰਦਰੂਨ ਸ਼ਹਿਰ ਹੈ ਉੱਪਰ ਹੈ ਜਿਹੜਾ, ਯਾਨੀ ਕਿ ਉਹਨੂੰ ਅਲੰਗ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮੁਲਤਾਨ ਵਿੱਚ, ਅਲੰਗ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਬਾਕੀ ਤਾਰੀਖ ਵਿੱਚ ਪਤਾ ਨਹੀਂ ਉਹਨੂੰ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਉਹ ਉੱਪਰੋਂ ਰਸਤਾ ਜਾ ਰਿਹਾ, ਉਹ ਸਾਰਾ ਅੰਦਰੂਨ ਸ਼ਹਿਰ ਹੈ, ਤੇ ਇਹ ਬੈਰੂਨ ਹੈ। ਇਹ ਰਸਤਾ ਥੱਲੋਂ ਦੀ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਇਹ ਅੰਦਰ ਜਾ ਰਿਹਾ ਜੀ ਰਸਤਾ। ਇਹ ਦੇਖੋ ਇਹ ਅੱਗੇ ਆ ਗਿਆ ਜੀ ਪਾ ਗੇਟ ਸ਼ਹਿਰ। ਪਾ ਗੇਟ ਦਾ ਦਰਵਾਜ਼ਾ ਤੇ ਨਹੀਂ ਹੈ, ख़त्म हो गया ਉਹਦਾ ਵਜੂਦ, लेकिन ये पा गेट है। ऊपर जाड़ी चढ़ाई, अंदर सराफा बाजार है, तो अंदरून शुरू हो रहा है जी। ये देखो जी, ये जी पा गेट, ये देखो जी पा गेट। ये जी पेंट वाली दुकाना ने सारिया इतने ना, टोटल मार्केट पेंट की मार्केट है, वान की तो पेंट की। जा रहा जी मूसा पाक उधर जा रहा है, मूसा पाक का दरबार है, उधर जा रहा रास्ता। आ गया जी हरम गेट का ताना, हरम गेट आ गया जी। हाँ है जी हरम गेट, रक्शे खड़े ने, देखो है जी रेलवे रोड है, हरम गेट है जी। बाजार शुरू हो गया है, इतने ज़्यादा काम है जी। वाशन वह सिलाई मशीनों का, तो साइकिल बच्चों दी साइकिलों का काम है, सारा मार्केट है। है किसी दौर च सैनमा होंदा सी जी, रादू सैनमा होंदा सी। है जी शहीन मार्केट है मशहूर, इतने प्रिंटिंग का काम होंदा है बहुत ज़्यादा। टोटल मार्केट इतने गलियां ने, इतने पोस्ट ऑफिस भी है अंदर, हर तरह की मोहर बन जाती है इतों अंदरों। है जी शहीन मार्केट। अगे बोर्ड गेट आने वाला है, काले मंडी बाजार है जी ऊपर, डेरा अड्डा चौक, हसन परवाना, फातिमा जिना वूमन घंटाघर है जी। ऊपर एक काला मंडी है जी, ऊपर है जी बोर्ड गेट है, तुम देख रहे जी। ऊपर बाजार है बड़ा गुंजान आबाद बाजार है जी। हसन परवाने वाली साइड से जा रहे हैं जी रास्ता। असी जा रहे हैं जी हम घंटाघर वाली साइड से, शहबाज शरीफ हॉस्पिटल वाली साइड से। इतने भी पेंट की मार्केट है जी, काफ़ी वड्डी होलसेल की मार्केट है। तोकल पेंट, अलकरम पेंट है। एक रोड जा रहे हैं जी इधर, जा रहे हैं जी शहबाज शरीफ हॉस्पिटल।
जी आ गया DHQ नवाज शरीफ हॉस्पिटल मुल्तान का। आ देखो जी साइन बोर्ड लगे हुए ने। है जी फातिमा जिना हॉस्पिटल है वूमेन का, सिर्फ गायनी के हवाले नाल इत्थे इलाज होंदा है सारा। है उसकी दीवार है उसका फ्रंट है जी। है देखो जी इस साइड तो घंटा घर वो सामने बिल्डिंग नज़र आ रही घंटा घर की। ਤੁਹਾਨੂੰ उधरों आओ तो सामने बिल्कुल फातिमा जिना। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना, चैनल को सबसक्राइब कर देना, मेहरबानी शुक्रिया।